ये वही जगह है संगवारी हो, नाव में मोटरसाइकिल जोड़ के ए पार से ओ पार करत रहिन। अभी आप मन देख सकत हव गाड़ी चलत हे। ये घर ला आप मन देख रहे हो संगवारी कि पूरी तरह से डूब गए रहिस हे ना। और एक है संगवारी, ब्रिज ला दिखा रहे हैं संगवारी, साइकिल में ये साइड से पार करत रहिन आदमी मन, जब बाढ़ आ गए रहिस हे तब। तो संगवारी हो, आप मन देख सकत हव यहाँ नाव ला रिपेयर करथे संगवारी हो। यही नाव मन में ये साइड से वो साइड मोटरसाइकिल वाला मन ला पार करत रहिन और बाकी आदमी ला भी पार करत रहिन संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आशा है भी आप सब झन मस्त और बढ़िया टकाटक हो संगवारी हो। तो संगवारी, स्वागत है एक मोर नवा वीडियो में। तो भैया, आप मन ला मैं बता रहे हूँ पिछले वीडियो में कि ये वाला जगह में बहुत सारे पानी भर गए रहिस हे, है ना, जो कि नेपाल से आ रहिस हे भैया। नेपाल के एक डैम ला खोल दे रहिन हे और बिहार में बाढ़ आ गए रहिस हे, ऐसे बता रहे हूँ संगवारी हो। आशा है कि भैया आप मन वो वीडियो देखे होही। तो संगवारी हो, यहाँ ना हमन काम करने वाला हन, और जो कि बाढ़ की वजह से पूरा भर गए रहिस हे। अभी वो पानी ह संगवारी पूरी तरह से कम हो गइस हे संगवारी, पूरा डाउन हो गइस हे। आप मन देख सकत हव, अभी मैं खड़े होके ये वीडियो बनात हूँ यहीं से। आप मन ला संगवारी हो बताना चाहूँ कि मोर मुड़ी से ऊपर तक पानी ह भर गए रहिस हे, अभी बहुत कम हो गइस हे। आप मन ला छोटे से वीडियो क्लिप भी दिखाऊँ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन ला एक बार पीछे कैमरा से यहाँ के नजारा दिखाता हूँ संगवारी, कैसे टाइप के हरे तेला। तो चलो भैया, वीडियो के आखिर तक मस्त बने रहो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हव कि अभी पानी बहुत कम हो गइस हे भैया, या तो यहाँ पानी बहुत भयंकर रहिस हे, है ना। तो अपन तो पिछले वीडियो में आप मन ला मैं दिखा रहे हूँ संगवारी हो, और आप मन अभी देख सकत हव ऐसे टाइप के नजारा हरे, पूरी तरह से अभी पानी कम हो गइस हे, है ना। ऐसे थोड़ा सा बचिस संगवारी यहाँ, और 2-4 दिन में भी पूरा सोख जाही, ऐसे टाइप के नजारा हरे। और हमारे ब्रिज तो ये साइड है संगवारी हो, है ना। तो आप मन देख सकत हव ब्रिज के नजारा ऐसे टाइप के हरे। ब्रिज ला पहले दिखा भी रहे हैं। तो चलो संगवारी, आप मन ला वीडियो ला, मतलब ऊपर से दिखाता हूँ संगवारी, ऊपर के नजारा कैसे टाइप के रही तेला। तो भैया, मैं हर आ गया हम ब्रिज के बीचों बीच में, और आप मन देख सकत हो संगवारी, यहाँ के नजारा ऐसे टाइप के हरे संगवारी हो, है ना। ये आजू बाजू दो ब्रिज है, और ना संगवारी, काम तो हम लोग यहाँ कर रहे हैं बीचों बीच में। ऐसे टाइप के नजारा हरे संगवारी, अभी पूरी तरह से सूख गइस हे, आप मन देख सकत हो, है ना। ऐसे टाइप के नजारा है भैया, यहीं काम चालू होही कुछ दिन के बाद में। अभी थोड़ा सा पानी है, ये पानी पूरी तरह से सूख जाही, उसके बाद में हम यहीं काम चालू करबो भैया। ऐसे टाइप के नजारा हरे। तो संगवारी, आप मन देख सकत हव, ये साइड भी भयंकर पानी पकड़े रहिस हे भैया, तालाब जैसे, है ना। यहाँ भी पूरा कम हो गइस हे पानी ह, यहाँ तो पूरी तरह सूखा हो गइस संगवारी हो। और ऐसे टाइप के नजारा, ये साइड भी पूरा पानी पकड़े रहिस हे संगवारी हो, है ना। और आप मन देख सकत हो, ऐसे टाइप के नजारा हरे, पूरी तरह से भी पानी कम हो गइस हे। और ये ब्रिज रहा, अब ये साइड से पानी आत रहिस संगवारी हो, आप मन ला ये साइड के नजारा भी दिखा रहे हैं भैया, है ना। और संगवारी हो, आप मन ला एक नजारा दिखाना चाहता हूँ संगवारी हो, है ना। तो आप मन वीडियो में मस्त बने रहो भैया, आगे चलिए चलता हूँ। तो संगवारी हो, आप मन ला मैं दिखा रहे हैं कि ये साइड से डोंगा में आदमी मन पार होत रहिन संगवारी हो, है ना। लगभग चार, पाँच, छः से कुछ सात-आठ झन ऐसे पार होत रहिन संगवारी, ये साइड जात रहिन, है ना। सीधा ये साइड जात रहिन। और ना संगवारी हो, ये घर ला आप मन देख रहे हो संगवारी कि पूरी तरह से डूब गए रहिस हे, है ना। ये वाला जो बनइन, ये वाला पूरी तरह से डूब गए रहिस हे, मतलब कुछ बचे रहिस संगवारी ऊपर के, अभी अतना सूखा है संगवारी, आप मन देख सकत हव। और एक है संगवारी, ब्रिज ला दिखा रहे हैं संगवारी, साइकिल में ये साइड से पार करत रहिन आदमी मन, जब बाढ़ आ गए रहिस हे तब, है ना। ये साइड से ये साइड पार करत रहिन संगवारी हो। तो चलो संगवारी, आप मन ला वो साइड लेके चलता हूँ, जहाँ मोटरसाइकिल नाव में जोड़ के ले जात रहिन। तो संगवारी हो, ये वही जगह है संगवारी, जहाँ लोग बाग मन मोटरसाइकिल ला नाव में जोड़ के पार करत रहिन संगवारी हो, ये पार से वो पार करत रहिन, है ना। जो आप मन देख सकत हन, वो गिट्टी है, वहाँ से पूरा वहाँ तक छोड़त रहिन संगवारी, जो अभी गाड़ी पहुँचिस हे वहाँ तक छोड़त रहिन। यहाँ पूरा पानी भयंकर रहिस हे और उधर पानी थोड़ा कम रहिस हे, वहाँ तक मोटरसाइकिल छोड़ दें, उसके बाद में उस साइड मोटरसाइकिल जाए संगवारी हो, और इस साइड पार नहीं होत रहिस। बहुत भयंकर बड़े बाढ़ आ गे रहिस हे, है ना, इतना जोर से कोई इस साइड से उस साइड पार नहीं होत रहिन। और संगवारी, अभी गाड़ी पार होत हे संगवारी, आप मन देख सकत हव, ये साइड से गाड़ी आथे भैया। और ये पुल तो अनकम्प्लीट है, तेकर वजह से संगवारी बाढ़ आत रहिस हे, पानी में पार कथे, पार होए ला नहीं देत रहिस हे पानी ह। और इस साइड नाव वगैरह इस साइड है संगवारी, आप मन देख सकत हो, नाव ला रिपेयर करत हे, है ना। उस साइड के भी नजारा आप मन ला दिखाऊँ संगवारी हो। ये वही जगह है संगवारी हो, नाव में मोटरसाइकिल जोड़ के ए पार से ओ पार करत रहिन। अभी आप मन देख सकत हो, गाड़ी चलत हे, है ना। ऐसा टाइप के नजारा हरे संगवारी हो। ये साइड से और गाड़ी आथे संगवारी, बहुत सारे गाड़ी चलथे दिन भर में, ऑटो, मोटरसाइकिल, कार वगैरह बहुत आथे। ये साइड पूरा पानी भर गे रहिस संगवारी, अभी पूरा कम हो गइस हे ना। अभी देख सकत हो, अभी थोड़ा थोड़ा पानी है छे। और आप मन देख सकत हो संगवारी, ये पार, ये बांध के पार बहुत चौड़ा, बहुत दूर तक है संगवारी हो। पता नहीं कहाँ तक है भैया, ये दहन मैं तो नहीं जाऊँ, यहीं से वापस जाऊँ संगवारी हो। और इस साइड के नज़ारा भी आप मन ला दिखा रहे हैं संगवारी, जहाँ हमार गाड़ी फंस गे रहिस हे वो वाला चढ़ाव में, है ना। और जहाँ नाव हे, वहाँ दिखात हूँ संगवारी। चलो, आप मन ला दिखात हूँ। जब कैसे आसानी से गाड़ी पार करथे संगवारी हो, है ना। ये मोटरसाइकिल वगैरह मन भी आथे जाथे, ऑटो वगैरह मन भी आथे जाथे। इतना बाढ़ आ गे रिहिसे तब पहले पार ही नहीं होत रिहिसे गाड़ी। तो संगवारी हो, आप मन देख सकत हव, यहाँ नाव ला रिपेयर करथे संगवारी हो। यही नाव मन में ए साइड से ओ साइड मोटरसाइकिल वाला मन ला पार करत रहिन और बाकी आदमी ला भी पार करत रहिन संगवारी हो, है ना। अभी पानी कम हो गिस त किनारे में लाके खड़े करिन हे नाव मन ला। आप मन देख सकत हव, एला शायद रिपेयर करत हे, अभी कुछ खराब आ गिस हे शायद, है ना। और नाव मन तो यहाँ चार पाँच ठन हे संगवारी हो। और देख सकत हव, बीच में भैंसा मन ला भी निंगाइन हे, पानी हे जहाँ, और ओ साइड से आदमी भी पार करत हे संगवारी, आप मन देख सकत हव। और ओ साइड भी आदमी हे, और मैं जहाँ वो पार रहेंव संगवारी, ते वो पार हरे संगवारी, वो वाला ब्रिज में रहेंव, है ना। तो आप मन देख सकत हव, ऐसे टाइप के नज़ारा हे भैया। कुछ दिन के बाद में हमला वही ब्रिज के नीचे में काम करना हे संगवारी हो, जब पानी कम हो जाही तब। तो ऐसे टाइप के नज़ारा हरे संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हव, ये तरिया में ना संगवारी, एमन कपड़ा साफ करथे भैया, बबा जात मन, है ना। तो लागथे संगवारी, एमन ना यहाँ के धोबी वगैरह हरे, तेकर सेती कपड़ा उपड़ा हमेशा कांचत रथे संगवारी हो। और एक नहीं कपड़ा नहीं, बहुत सारे कपड़ा कांचत रथे। और थोड़ा दूर में देख सकत हव संगवारी, एमन गरी खेलत हे भैया, है ना, कुकड़ा जैसे बैठ के, लेकिन फंसथे भी संगवारी, बड़े बड़े फंसत रथे, तेकर मारे एमन खेलत रथे संगवारी हो। और ऐसे टाइप के नज़ारा हरे तालाब के। और उस साइड सब पानी सूखा हे संगवारी, उस साइड तो भरे रहिस बाढ़ में, बाढ़ आ गिस तब, अभी बाढ़ खतम हो गिस तो पानी सूख गिस संगवारी, ऐसे टाइप के नज़ारा हरे। तो संगवारी, वीडियो ला हमन यहीं तक के रखथन भैया, ज़्यादा आगे नहीं करन, मिलबो हमन अगले वीडियो में। तब तक ले आप सब्बो झन मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।